नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। मोदी जी, योगी जी के प्रचंड जीत के खुशी में हम पवन सिंह आ रहल बानी 13 मार्च के पाटलिपुत्रा पटना अपने चाचा आर.के. सिन्हा जी के यहाँ और बड़े भैया ऋतुराज सिन्हा जी के घर अन्नपूर्णा भवन होली मिलन समारोह में। तो आप सब भी आई जा, हमनी के सब भाई मिल के धूम मचावल जाई दिन में 12 बजे से। जय श्री राम। नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। मोदी जी, योगी जी के प्रचंड जीत के खुशी में हम पवन सिंह आ रहल बानी 13 मार्च के पाटलिपुत्रा पटना अपने चाचा आर.के. सिन्हा जी के यहाँ और बड़े भैया ऋतुराज सिन्हा जी के घर अन्नपूर्णा भवन होली मिलन समारोह में। तो आप सब भी आई जा, हमनी के सब भाई मिल के धूम मचावल जाई दिन में 12 बजे से। जय श्री राम।